ॾहर की में एडिशनल आई जी मोटरवे जी हिदायतुनि ते वधीक भाड़ो वठंदड़ مسافر गाॾियुनि خلاف क्रेक ڈاؤن जारी आहे ए सी पी ओ डहर की नवीद अहमद काज़ी सब इंस्पेक्टर शबीर अहमद लगारी लियाकत अली ऐं ॿियनि सां गॾिजी बाईपास ते मुसाफ़िर बसनि ऐं वेगननि खे रोके ईद जी मुनासिबत सां वधीक किरायो वठंदड़ गाॾियुनि ख़िलाफ़ु क्रेक डाउन शुरू करे छॾियो उन मौक़े ते मोटरवे जे आफ़िसर नवीद काज़ी जो चवण हो त आवाम शिकायतुनि एडिशनल आई जी मोटरवे जी हिदायतुनि ते भाड़ो वसूलु कंदड़ मुसाफ़िर गाॾियुनि मथां ॾंढु हया विया आहिनि हुन चयो त सननि कोशिशि आहे त मुसाफ़िरनि खे वधि ईद पे अपने ओठ में बेहतर नमूने मल्हे सन